आ गए लोग। आई लव यू, आई लव यू, आई लव यू। अरे हम कंचन नहीं की छोड़। यहाँ कहाँ से आ गई? अरे तू यहाँ क्या करता रू? तू ये जगह करे ताड़ा। अरे हमार घर है, हम क्या करता नहीं? होने घुमा। सॉरी सॉरी सॉरी। अच्छा सॉरी, हम कंचन समझ के तोके पकड़ लेनी है। और जहाँ मिलती है वहीं एक लपड़ खींच देती है यार। जब से हम एजा आयल बानी सब हमके कंचन समझ रहल बा। अच्छा तो आगे सब कंचन समझ रहल बा, तू कंचन बन के बैठ गेलू। अरे यहाँ का करे खातिर आयल बाड़ू तू? ई लौटावे खातिर। अरे ये तोहरा लगे कैसे आयल? पूरा कहानी तो यही खातिर शुरू भइल। बस डिपो में एगो चोर तहर इले के भागत रहे, ओकरा के पकड़े हम गईनी। तब ले तू हमार बैग लेके भाग गई और वो बैग लेवे खातिर हम एजा आ गई।